हेलो गाइस, मराणा न्यूज़ में आपका स्वागत है। आज मैं हूं बरोड़ा, बरोड़ा मंजूसर से माल लोडिंग करूंगा अमदावाद असलाली के लिए, तो आप बने रहिए मेरे वीडियो में अंत तक। ए वण मारे भराई गई है वडोदरा मंजूसर हूं अमदावाद बदले गाड़ी, मूं निकली गयो मेन रोड माथे। मारे मोरे जाइन राहुल कने रोकावो एक कनेरा मां, यो रे जो राहुलियो, अणा कने आखी रात गप्पा ठोको, मजा लीवां, कासा थारे गाम मां मनक हार हों करे, इसको पूछे, कासा थारे घर मां मनक हार हों करे। एम करीन एक बीजा गाम ना ते परदेस मां जंग मळंगा तो बहुत आनंद आवे। जणो पासा पूछूंगा, हूँ हाल चाल है थारे गाम मां ने एम। पसे पासा मतलब फरजा, हम अटे अटे फरजा, वेला उठी गया फरजा। पसे मैं कीधु एवा आपे सेठ चो पैसा आले, तो आपे गाड़ी चलावणी पड़ेगा। मैं कीधु एवा मूं राहुल नकळो, खूब आपणे वेगी आखी रात गप्पा, घणा गप्पा ठोक्या। पसे मूं नकळी गयो असलाली बल्ले, यो आजू बारेजा, बारेजा पहले रोड है, अटे मूं कांपतो कांपतो गाड़ी लईन जाई रियो, केम के बीक लागे भाई, खरे अड़ी जाए, ते पराया खटू के पासा हो, ध्यान राखो पड़े। एवा मूं આવી गयो असलाली सर्कल माथे, अटे मूं एंडलियो आमळतो थकण यू टर्न लीऊंगा पासो। एवा मैं यो एंडलियो आमळीन यू टर्न लई दीधु है, और अटे बार सुबह सुबह ट्रैफिक कम है, जणो आराम जाई रियो, कई बात नहीं, धीरे धीरे शांतिपूर्वक। और ये मनक भी रोड माथे जाए, यो मोरे जाई रियो टैंकर, आ टैंकर ने वाइन वाइन जावो है मारे थोड़े। जणा बूटी मूं આવી गयो, मारे मतलब जणी जगह गाड़ी खाली करवी है, रघुवीर एस्टेट असलाली मां। अटे આવી गयो, अटे है खाडा मां पाणी, आपणे वटे खाडा मां पाणी, रोड टूटी गया है, जेम अटे भी टूटी गया हो पासा, अमदावाद ते भी टूटी गया है। पसे अणी जगह मारे गाड़ी लगाड़वी है खाली करवा, अटे पासे मूं गाड़ी लगाड़ी दूंगा, ऊभी कर दूंगा, पसे मैं लागी जाए पासी भूख, तो मूं उठीन हिंडतो, हिंडतो, हिंडतो जातो रहूंगा नाश्तो करवा। नाश्तो करवा गयो, पण समोसा खाधा, वटे मळ्यो नी साव। हामे एक होटल ते, मैं कीधु, ये छोटी सी होटल है, अणी माथे जातो रहो साव पीवा एम। तो अटे आजो बैठो, बैठो, पासो साव पी रियो, मजो लई रियो हूँ। अणा पुटी मारे पासे असलाली मां अणी जगह दाड़े 11-12 बजे तक गाड़ी खाली वेगा। फिर आपको मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में कहीं।